ओम नमो भगवती वासुदेवाय नम। नमस्कार बंधुगण आपण मानकु आम यूट्यूब चैनल को स्वागत। फ्रेंड्स आजिर ए भिडियो आमे आपण मानकु कहिबाकु जाउछु 11 तारिखर दिनटी आपणकर किपरि साब्यस्त हेबो, केउ प्रकारर आजिर दिन को आपण माने प्लानिंग करिवे कि आजिर दिन आपणक पई किपरि साब्यस्त हेबो, ता सहित जदि आमे कहिबा केउ केउ क्षेत्र रे आपणकु फायदा मिलिबो, केउ सबु जिनिस रे आपणकु सावधानीयता अवलंबन करबाकु पड़िबो, आपणकर लव लाइफ किपरि रहिबो, क्यारियर किपरि रहिबो, बिजनेस आ व्यापार किपरि रहिबो, ता सहित स्वास्थ्यर महत्वपूर्ण इनफॉरमेशन मध्य आमे आपण मानको भिडियो रे देबु। आ भिडियो शेष रे आमे आपण मानको गोटे उपाय विषय मध्ये कहबु, जहा द्वारा आपण आजिर दिन को आहुरी अधिक शुभ और मंगलदायक साब्यस्त करि परिबे। आगो को भिडियो आरंभ करिबा पूर्वरु आपणको हमर रिक्वेस्ट, जदि आपण हम चैनल रे नुआ करि आछंती तो चैनल को सब्सक्राइब करंतु, सांगरे नोटिफिकेशन बेल को मध्य ऑन करंतु, जहा द्वारा समय समय रे सो हमर नुआ नुआ भिडियो रे नोटिफिकेशन आपणको मिलि जिवो। तो आसंतु जानिबा केमिति रहिबो आपणको पई 11 तारिखर दिन। जदि सबुठारु प्रथमे आमे आपण माननकु कहिबु कि कोन आपणको पई आज पॉजिटिव रहबा पई जाउछि। जदि विशेष भाबरे आमे कहिबा फ्रेंड्स, जदि आपण व्यवसाय करूछंती किंबा जदि आपण चाकरी करूछंती तो निवेश पई मध्य आपणको नुआ नुआ अवसर प्राप्त हेबो। एहा आपणकर आर्थिक निवेश पई बहुत ही शानदार साब्यस्त हेबो, जहा पई आपणको आर्थिक लाभ प्राप्ति हेबारो भल अवसर मध्य मिलिबा पई जाउछि। ए दिन रे आपणकर भाग्य आपणको पूरा साथ देबो तथा काम कार्य क्षेत्र रे आपणको बहुत भल धरणर सफलता मध्य प्राप्त हेबो। ता सहित चल अचल संपत्ति दृष्टि जदि कहिबा, निवेश करबा आपणको पई बहुत ही शुभदायक भरा साब्यस्त हेबो। सेति पई समय आ परिस्थिति को देखि निवेशर अवसर आपण देखि नियंतु तथा निवेश करंतु, जहा द्वारा आपणको बहुत भल सफलता प्राप्त हेबो एवं आर्थिक स्थिति आपणकर काफी मजबूत हेबो। ता सहित कौनसी अप्रत्याशित आय ए सब आपणको अपेक्षा जहा करिथिला से सब आयर भल प्रयोग मध्य आपण करि परिबे। जेमिति कौनसी यात्रा बा एमिति किछि स्थिति रे आपणको उद्देश्य स्पष्टता देखा देबो। ता सहित आपण प्रतिटी स्थिति रे लोकों को निज आड़कू नेबे। आउ जदि आमे विशेष भाबरे कहिबा, ए सब पई आपण रिसर्च मध्य करंतु, निज आखपाखर लोकों सह मिशंतु, आउ निजर वरिष्ठों को प्रभावित करिबा पई शब्द निपुणतार व्यवहार करंतु। निज क्यारियर को बनेइबा किंबा किंछि योजना बा रणनीति बनेइबा पई मध्य एहा बहुत ही शानदार टाइमिंग आपणको पई रहिबो। आपणकर साथी सहयोगी आपणकर भल परामर्श को जानि परिबे। ता सहित रचनात्मक कार्य प्रति आपणकर रुचि बढ़िबो। ए अवसर आपण लाभ मध्य उठांतु। नुआ रूप रे कार्य करिबार मौका मध्य आपणको हातरु जीवाकू दियंतु नाही। निज रचनात्मकता द्वारा निजर घर को खूबसूरत आपण बनै परिबे। निजर कार्य क्षमता द्वारा अन्य को मध्य आपण प्रभावित करिबे। कार्य क्षेत्र रे लाभ प्राप्तिर विशेष जोग बनुछि। आकस्मिक धन लाभ मध्य विशेष भाबरे आपणको होई पारे। आसंतु जानिबा आपणको पई कोन नेगेटिव रहिबो। जदि कहिबा घरेलू समस्या को दूर करिबारे आपणको घरेलू विकास संभव रहिछि, अन्यथा प्रोब्लेम रे आपण पड़ी पारंती। आपण निजे निजे ऊपर भरोसा करंतु, घर परिवार सदस्यों ऊपर भरोसा करंतु, कौनसी अन्य व्यक्ति ऊपर आदौ भरोसा करंतु नाही। अनावश्यक टाइम आपणकर बर्बाद होई पारे। ता सहित पारिवारिक स्थिति चिंतापूर्ण रहिबो, जहा द्वारा घरे परिवर्तनशील माहौल देखिबा पई मिलिबो। हेतिपई घर परिवारर आपसिक सामंजस्य बनै रखिबा पई चेष्टा करंतु तथा जणे आउ जनको ऊपर भरोसा करिकि कौनसी बेमिति काम करंतु नाही, जहा द्वारा परे आपणको प्रोब्लेम रे पड़िबा पई परि पारे। माता पितांको संबंध मधुर बनैकी रखिबा पई ट्राई करंतु। एमिति व्यक्तिंको पाखकु जांतु जहांको आपणको जरूरत रहिछि, जेमिति आपणकर भाई भौणी माता पिता किंबा पड़ोसी, सेमानंको आपण शांति प्रदान करंतु। ए टाइमिंग सांसारिक तथा वैवाहिक मामला रे ध्यान केंद्रित करिबार नुह, अर्थात आपण निजर दृष्टिकोण को बदलैबा एवं नुआ विचार को सम्मान देबार आवश्यकता रहिछि। बहुत ही लोक आपणको द्वारा केते सारा स्थिति आनी पारंती। एहा द्वारा आपणकर अधिकतर टाइम मल्टीटास्किंग रे व्यतीत हेबो। बस एहा को आपण करिके रखंतु जहा आपण करूछंती, आउ आपणको शीघ्र ही विशेष भाबरे सफलता मिलिबो। ता सहित जणे आउ जनकू सपोर्ट करिवे। आउ आपणको परिवार रे खुशीर माहौल मध्य विशेष भाबरे देखिबा पई मिलिबो। कार्यभारर अधिकता कारणरू जरूरी कार्य सबु को आपण समयर सह करि नेबे। सेथि पई क्रोधर अधिकता मध्य रहिबो।
ନକାରାତ୍ମକ ବିଚାର ଠାରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। ଉଚ୍ଚ ଅଧିକାରୀଙ୍କ ଠାରୁ ବାଦ ବିବାଦ କରିବା ଠାରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ଲଭ୍ ଲାଇଫ୍ କିପରି ରହିବ। ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନରେ ସମ୍ଭାଳିକି ଚାଲିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି, କାରଣ ଟିକେ ବି ବିବାଦ ଆପଣଙ୍କର ବଡ଼ ହୋଇପାରେ ଆଉ ତାର ପ୍ରଭାବ ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନରେ ନକାରାତ୍ମକ ରୂପରେ ମଧ୍ୟ ଆସିପାରେ। ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ପାଇବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଲୋକମାନେ ବ୍ୟାକୁଳ ହେବେ ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବ, ଯାହା ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ ବହୁତ ଭଲ ରୂପରେ ଆଗକୁ ମଧ୍ୟ ନେଇଯିବ ଆଉ ପ୍ରତିଟି ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ହି ଶୁଭଦାୟକ ରହିବ। ଏ ଦିନ ଆପଣଙ୍କ ପ୍ରେମ ଜୀବନ ପାଇଁ ବହୁତ ହି ଭଲ ଦିନ ବିଶେଷ ଭାବରେ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବାକୁ ଯାଉଛି, ଯେ ଦିନର ଆପଣଙ୍କୁ ଅବଶ୍ୟ ହିଁ ଲାଭ ଉଠାଇବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବସାୟ କ୍ୟାରିୟର ଆଜି କିପରି ରହିବ। ଯଦି କହିବା ଆଜି ବ୍ୟବସାୟିକ ଗତିବିଧି ଆପଣଙ୍କର ସଫଳ ହେବ, କାରୋବାରରେ ଧନ ଲାଭର ସ୍ଥିତି ମଧ୍ୟ ବନୁଛି। ପ୍ରପର୍ଟି ଆଉ ସେୟାର ବଜାରରେ ନିବେଶ କରିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଲାଭଦାୟକ ସିଦ୍ଧ ହେବ। ଅନାବଶ୍ୟକ ଖର୍ଚ୍ଚର ଅଧିକତା ରହିବ, ଯାହା ଉପରେ ଆପଣଙ୍କୁ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ତା ସହିତ ଚାକିରି କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କ ପାଇଁ ଆଜିର ଦିନ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀଙ୍କ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଦିନ ମିଲାଜୁଲା ରହିବା ପାଇଁ ଯାଉଛି। ତା ସହିତ ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଚାକିରି ସମ୍ବନ୍ଧିତ କୌଣସି ଯାତ୍ରାରେ ଯିବାର ବିଶେଷ ଭାବରେ ଯୋଗ ବନୁଛି। କୋର୍ଟ କଚେରୀ ସମ୍ବନ୍ଧିତ କୌଣସି ଭଲ ଖୁସି ଖବର ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇପାରେ। ତା ସହିତ ଯଦି କହିବା ଯେଉଁ ଲୋକମାନେ ସରକାରୀ କ୍ଷେତ୍ରରେ ଚାକିରି କରୁଛନ୍ତି, ତ ସେମାନଙ୍କୁ ଶୀଘ୍ର ହିଁ ସରକାରୀ ବାହନ ଅଥବା ଘରର ସୁଖ ମିଳିପାରେ। ଆପଣଙ୍କର ଆମଦାନୀରେ ବହୁତ ଭଲ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତିର ବିଶେଷ ଭାବରେ ଏ ଟାଇମରେ ଯୋଗ ମଧ୍ୟ ବନୁଛି। ସମୟ ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟର ପାଇଁ କାଫି ଅନୁକୂଳ ରହିବ ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ସରକାରୀ କ୍ଷେତ୍ରରେ ମଧ୍ୟ କାଫି ଫାଇଦା ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ କାର୍ଯ୍ୟର ଲିଷ୍ଟ ସ୍ୱୟଂ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣ ଖୁସି ରହିବେ। ତା ସହିତ ବେରୋଜଗାର ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ରୋଜଗାରର ନୂଆ ଅବସର ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ବ୍ୟାପାର ଧନ୍ଦାରେ ଭଲ ଲାଭର ସ୍ଥିତି ମଧ୍ୟ ବନୁଛି, କିନ୍ତୁ ଅନାବଶ୍ୟକ ଖର୍ଚ୍ଚର ଯେହେତୁ ଅଧିକତା ରହିବ, ତେଣୁ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି ପ୍ରକାରର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସମ୍ବନ୍ଧିତ ଗମ୍ଭୀର ସମସ୍ୟାର ବିଶେଷ ଭାବରେ ସାମ୍ନା କରିବାକୁ ପଡ଼ିପାରେ। ଏଥିପାଇଁ କୌଣସି ପ୍ରକାରର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସମ୍ବନ୍ଧିତ ସମସ୍ୟା ଆସିବା କାରଣରୁ ସମୟ ପୂର୍ବରୁ ଉପଚାର କରିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅତ୍ୟନ୍ତ ଆବଶ୍ୟକ ରହିଛି, ଯାହାଦ୍ୱାରା ସମୟ ଥାଉ ଥାଉ କୌଣସି ପ୍ରକାରର ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଆପଣଙ୍କର ନ ହେଉ, ତେଣୁ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ଏଥିପାଇଁ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଖାଦ୍ୟ ପାନ ଉପରେ ବିଶେଷ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ତା ସହିତ ନିଜ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ ଏବଂ ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଏ ଦିନରେ ଆପଣ ସ୍ନାନ ଆଦି କରିସାରିବା ପରେ ବିଶେଷ ଭାବରେ ଗୋଟେ ଧାଗାରେ 4ଟି ଲଙ୍କାକୁ ବାନ୍ଧନ୍ତୁ ଓ ତା ଉପରେ ଗୋଟେ ଲେମ୍ବୁକୁ ବାନ୍ଧନ୍ତୁ ଓ ତାକୁ ଆପଣ ନିଜ ଘରର ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାରରେ ଟାଙ୍ଗି ଦିଅନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ଘରର ନକାରାତ୍ମକ ଶକ୍ତି ସବୁ ବିନାଶ ହେବ, ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ ହେବ ଏବଂ ଆପଣ ଗରିବ ଲୋକଙ୍କୁ କିଛି ନା କିଛି ଆଜି ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଦିନଟି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଆଜିର ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାନ୍ତୁ। ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଆସିଥିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।